आज आपने जो बात भी, जितनी भी बात आप सुनोगे, इब तक जो सुनी, वह सारी बात भगवान ने आके बताई माता जी, किसे भी देहधारी ने, किसे आदमी ने नहीं बताई। इब दुनिया में कलयुग है, कलयुग के टाइम पे, कलयुग का मतलब जब दुनिया में बहुत दुख हो जा, इतना दुख हो जा, छोटा बड़ा बूढ़ा सब नू कहवैं, हे भगवान ठा ले। वो सब आप सुनो हो, कोई जी के राजी नहीं, बस जीवे हैं। तो उस टाइम पर भगवान के कह, मैं थारी इस दुनिया में आऊँ, इस धरती पर आके परमात्मा ज्ञान की बात सुना के आत्मा में शक्ति भरे है। आत्मा में जब शक्ति भरी जा है, तो उसके बाद परमात्मा ने के बताई कि म्हारी इच्छा हो कि हम पूरे संसार के दुख दूर करां, हम भगवान के सहयोगी बणां। तो आज तै लगभग 90 साल पहले, आज तै लगभग 90 साल पहले परमात्मा इस धरती पर आया। जितनी बात सुनी, ये सारी बात आके उसने बताई। तो परमात्मा ने इस तरह बहुत सारी बात बताई, लेकिन एक बात और बताई कि हम सब देखो दुनिया में किस किस ने भगवान मानते आए। तो पहली बात तो यह है कि परमात्मा ने बताई कि मैं कौन सा हूँ, भगवान कौन है, उसके बारे में। परमात्मा के बारे में बहुत सी बात बता दी, वो कण कण में है। दूसरी बात बता दी, आत्मा सो परमात्मा। तीसरी बात बता दी कि भाई परमात्मा है वो सब जगह है, जिस तरह इंसान की सेवा करो, आत्मा की सेवा करो, आत्मा उसका अंश है, वो ही परमात्मा की सेवा होगी, वो ही आत्मा। आत्मा मतलब खुद भगवान धरती पै आके, हम सारे जितने बैठे हैं ना, हमारा सब में जो आत्मा है वो खुद भगवान है। आपने जो दुख देख्या वो भी भगवान देख रहा है, आपने जो सुख देख्या वो भी भगवान देख रहा है। आप खाणा खा रहे हो और कुछ कर रहे हो, सब परमात्मा कर रहा है, करवा रहा है, कर भी रहा है तो करवा भी रहा है। इसी इसी बात बता दी। इब देखो, ये बात समझ में आण की तो कोनी कि म्हारा भीतर भगवान है। म्हारा जब चोट लागी, दर्द होया, भगवान तो दुखी ना होता। कदे दुखी होता देख्या भगवान? भगवान तो सुख का सागर है, वो तो दुख ने दूर करेगा। तो ये इसी इसी बात बता दी। इन सारी बातां के बारे में परमात्मा ने आके बताया कि भगवान कौन, मैं कौन हूँ, कित तै आया हूँ, मैं कित रहूँ हूँ और मैं करूँ के हूँ, भगवान का काम के। कई बार हम जब दुखी होए, मान लिया हमारा कोई भी प्यारा चल्या गया हमने छोड़ के, हमने के कही भगवान ने या के करी, आप सब सुनो हो, हम सब कह भी दें हाँ तो हम सुनते भी आए, भगवान ने हमारे साथ के करी। तो भगवान नू कह, मैं नहीं करता, मैं तो सिर्फ सुख करूँ हूँ। जो भी दुख होया, जो भी तमने छोड़ के गया, वो थारे कर्मा का फल है। तो परमात्मा जब धरती पै आवे तो नू कही, मेरी सुनो, मैं तमने कर्म करना सिखाऊंगा, ताकि थारे जीवन में ऐसा हो जाए जो तमने कोई छोड़ के जावे ना टाइम तै पहले, दादा बैठा रहे, पोता भी चल्या जाए। भगवान नू कह, इसा हो ही नहीं गा, मेरी सुनो, थारे कर्म मैं इसे बनवा दूंगा, थारे कर्म मैं इसे करवा दूंगा, थारे जीवन में फिर कदे इसा नहीं होगा। फिर तमने ना कोई गोली खाणी पड़ेगी। परमात्मा नू कह, मेरी सुनोगे तो। ये सारी बात तो है, भगवान की सुनांगे तो इतना फायदा हो जाएगा, इतनी सारी जो जीवन में परेशानी, सारी परेशानी दूर हो जाएंगी। लेकिन अगली बात है, वो है कौन सा, कित रहवै है? जिसने जो बता दिया वो मान ली। मैं हनुमान का भगत हूँ, हनुमान भगवान। आप राम के भगत हो, आपके लिए राम भगवान। किसे ने साईं बाबा मान्या, उसके लिए साईं बाबा भगवान। किसे खातर कबीर साहब, किसे खातर श्याम जी, सबके पीछे भगवान लगा दिया। भगवान एक था, बहुत सारे बना दिए। कण कण में था तो कितने भगवान बैठे आड़े, देखो कितने कण हैं, कितने परमात्मा हो गए। तो वो कौन सा है, वो एक कौन सा है? जिस तरह सूरज, चांद, पृथ्वी ये सब एक हैं, तो परमात्मा ने के बताया, यूं है परमात्मा भी एक है, लेकिन वो एक कौन सा है? उसके बारे में आगे भगवान ने दो बात मेन बताई कि वो परमात्मा कौन सा है। उसके बारे में जो पहली बात भगवान ने बताई, हम भगवान मोटी सी भाषा में उसने कहवांगे जिसके थारे जिसे हाथ पैर इसा शरीर ना मिले ना, जिसने भी आप भगवान मानो, उसका अगर थारे जिसे हाथ पैर हैं, थारे जिसा उसका शरीर है, तो वो भगवान नहीं, मोटी सी बात। क्योंकि उसका जन्म गर्भ तै होया है, उसके माँ बाप हैं, उसने अगर गुरु की पालना ली, उस पर अगर किसी का कर्ज है, तो भगवान नहीं। दूसरी बात भगवान ने के बताई भगवान के बारे में, म्हारे ऊपर छोड़ दिया, भगवान ने आके एक्स्ट्रा कुछ नहीं बताया, यूं बताया कि ईब तक तुम जो करते आए, उसके अनुसार तमने मैं दो बात बताऊं, उनके आधार पर तुम देख लो कि मैं कौन सा हूँ, भगवान कौन सा है। जिस भगवान ने म्हारे दुख दूर करे थे, जिस परमात्मा के नाम पर बड़े बड़े युद्ध लड़े गए, जिसके नाम पर इतने धर्म बन गए, जिस भगवान के नाम पर महात्मा बुद्ध घर छोड़ के चला गया, महावीर स्वामी घर छोड़ के चला गया, राजा का लड़का था, इसा के था? इसे इसे राजा महाराजा होए कि परमात्मा एक बार दर्शन दे दे, मेरी चाहे नाड़ उतार ले। भगवान खातर देखो इतनी बड़ी प्राप्ति, ना घर दिखे, ना कुछ और दिखे, ना कोई दुनिया की प्राप्ति दिखे, बस तू एक बार दर्शन दे दे। तो वो कौन सा? तो दूसरी बात उस भगवान ने अपने बारे में के बताई, मैं वो हूँ जिसके बारे में यो कहते आए हैं कि भाई वो परम पिता है, तो मैं सबका बाप हूँ। पूरा संसार मन्नै मानेगा, सिर्फ मान्हेरू में मन्नै नहीं मानेंगे। अगर मान्हेरू में सिर्फ एक नै मान लिया, आप राम नै मानो या शिव नै मानो हो, उसनै अगर दूसरा देश में कोई मानता ही नहीं, तो वो भगवान नहीं। क्यों? सबका बाप है वो, सब मानेंगे। तीन बच्चे हैं, तीनों उस्से का नाम बतावेंगे, मेरा बाबू का नाम यो है, तो सब उस रूप नै मानते पावेंगे। तो उसके बारे में भगवान नै आगे सबतै पहली बात जो बताई कि परमात्मा नै के बताई, जिसके माँ बाप वो भगवान नहीं। राम के माँ बाप दिखाए, राजा दशरथ का पुत्र, श्री कृष्ण के माँ बाप दिखाए, तो दोनों में तो कोई सा भगवान नहीं, क्योंकि माँ बाप हैं, माँ बाप हैं तो माँ बाप पूरे संसार के पिता नहीं हो सकते, खुद के माँ बाप के वो बाप नहीं हो सकते। ठीक है, हनुमान के भी माँ बाप दिखाए, अंजनी का पुत्र केसरी उसका पिता दिखाया, अंजनी उसकी माँ दिखाई। गणेश के भी माँ बाप दिखाए, किसका पुत्र था? शिव जी के गोड्यां में दिखाया है, धोरै पार्वती दिखा दी, है ना? यूं है। और अगर आप देखोगे तो जितनी भी देवी हैं, सबकी उत्पत्ति किस तै दिखाई है? शिव तै दिखाई जाए। तो देवियां नै के कहा करें? शिव शक्ति। फिर आगे ब्रह्मा विष्णु शंकर, परमात्मा नै बता दी, ये भी मेरे बच्चे हैं, ये भी भगवान कोनी, इसलिए हमेशा हमनै के कही, ब्रह्मा देवता, विष्णु देवता, शंकर देवता, तीनों ताईं देवता कही, लेकिन एक के साथ हमनै परमात्मा लगाई, जिसनै हम के कहवां, शिव परमात्मा। सबके बारे में देवता कही, भगवान शिव ताईं हमनै परमात्मा कही। उसका कदे कोई माँ बाप नहीं दिखाते, वो सब तै बड़ा दिखावें, पूरी सृष्टि उसके अंदर दिखावें हैं, पूरी सृष्टि का वो रचयिता दिखावें, वो हर देवता तै बड़ा दिखावें हैं। इसलिए उसकी महिमा में हमनै के गाया, देवों के देव महादेव। तो देवता तै भी बड़ा, देवता तै बड़ा कौन हो है? भगवान हो है। तो उस शिव की महिमा में हमनै के कही, देवों के देव महादेव, उसके बारे में जो बताया, उसनै बताया कि मैं इस टाइम पे, वो जो परमात्मा नै बताई इस टाइम पे, जब उसनै धरती पै आके सारी बात बताई कि मैं सब तै बड़ा, मेरा कोई बाप नहीं, सब तै ऊंचा हूं मैं। जब दुनिया खराब हो जाए, दुखी हो जाए, तो उस टाइम पे इस धरती पे आके परकाया प्रवेश करके एक आदमी के शरीर में, ज्यूकर बताया था, 90 साल पहले धरती पे आया एक आदमी, अगले चित्र में आप समझोगे, उस आदमी के शरीर में आके सारी बात बता दी। ज्यूकर प्रेत आत्मा अगर नू आके बोल जाए अर चल्या जा वापिस, इसा परमात्मा का खेल है। यूं परमात्मा आवे है तो उस हिसाब से देखो, पहली जो बात थी कि सब तै ऊंचा होगा, तो भगवान कौन होया? शिव होया। फिर एक दो चीज और हैं, जिस तरह देखो, कई बार हम के मानां कि कबीर साहब भगवान थे, सुनते आए, मानते भी आए, भगवान नै बता दी नहीं थे, क्योंकि पालना ली थी, जुलाहा दंपति की पालना ली थी, पालना का कर्ज हो, भगवान कर्जवान हो सकै? आप बताओ, हो सकै है? भगवान के ऊपर किसे का कर्ज हो सकै है? भगवान तो वो है जो सबकी बिगड़ी बनावे। भगवान तो वो है जिसनै अगर उसके परमात्मा की दया हो, परमात्मा का आशीर्वाद हो, तो जो लंगड़ा हो पहाड़ पर चढ़ जा, गूंगा हो बोलण लाग जा, जिसके हजारां कैंसर के ट्यूमर बीमारी हो, वो भी ठीक हो जा, भगवान की दया हो तो बिना दवाई। भगवान तो वो है जो सारे काम ठीक कर दे, जिसके ऊपर कोई कर्ज नहीं। तो जिस पर कर्ज हो, परमात्मा नहीं हो सकता। महात्मा हो सकै, पुण्यात्मा हो सकै, धर्मात्मा हो सकै, लेकिन परमात्मा नहीं हो सकता। दूसरा, श्याम जी नै भगवान बताया, उसके माँ बाप थे? बताओ, थे माँ बाप? म्हारे जिसा शरीर भी था, गुरु भी था, श्री कृष्ण गुरु दिखाया, तो भगवान नहीं। ना श्याम जी भगवान, ना कबीर साहब भगवान, ना कोई राम कृष्ण हनुमान गणेश भगवान, ना देवी उसका परमात्मा का अवतार, ना कोई धर्म, ना कोई गुरु परमात्मा। हमनै कई बार के मान लिए जो गुरु जी हैं ये भगवान के अवतार हैं, भगवान नै बता दी वे भी नहीं। क्यों? क्योंकि उनके भी माँ बाप हैं, उनके भी म्हारे जिसा शरीर है। और इवन खुद गुरु जी नै के कह दिया, उसनै याद करो। गुरु जी नै कदे ना कही मन्नै याद करो, भगवान होता तो कहता। लेकिन म्हारी बुद्धि पता नहीं किसी होगी थी, हमनै कह दी ना तू, वो नू कह ना वो, हमनै कह दी ना तू, या गड़बड़ होगी। साईं बाबा नै कही सबका मालिक एक, हमनै कह दी ना तू भगवान, तू भगवान का अवतार है, तेरे दोबारा फिर अवतार ले, ये गड़बड़ कर दी हमनै। ये सारी गड़बड़ हुई तो उसतै फिर के होया, हम दुखी होते चले गए। हम कावड़ भी लेके आए, सब कुछ करया, भजन कीर्तन करे, खूब धर्म करां, पुण्य करां, सारा सब कुछ करां, मंदिर में जावां हां, जागरण करां, सब कुछ करां हां, दुख फिर भी बढ़ता गया। तो यो इस बात का सबूत है कि हमनै गलती कर दी कितै परमात्मा समझण में। जो भगवान है ही नहीं, उसके आगे खड़े हो गए जाकर नै, तो उसतै तो उतना ही मिलेगा जितना वो दे सकै है। हम दो भाई हां, मान लिया हम दो भाई हां, मेरे पास 1 करोड़ रुपए हैं, दूसरे भाई के पास 1 रुपया भी नहीं, तो मैं मदद कर दूंगा ना? कितनी करूंगा? 1000 की, लाख की, 2 लाख की, 4 लाख की कर दूंगा। लेकिन अगर वो जो भाई है, अगर बाबू तै मांगेगा तो आधा नहीं बंटवाओगा? यूं होया। इन भाइयां तै, धर्मात्मा महात्मा तै हमने जब मांग्या, थोड़ा बहुत मिल्या, उसतै भी फिर एक टाइम इसा आया, वो भी मिलना बंद हो गया जब म्हारी बुद्धि डाउन आ गई तो। लेकिन परमात्मा तै जब जुड़े, वो न्यू कह, मैं सारा ही दे दूँ हूँ। इस दुनिया के जो माँ बाप हैं, उन तै आप ल्योगे, दो भाई आधा आधा बंडवावेंगे। भगवान इसा बाप हो, न्यू कह सारयां नै बराबर दे दूंगा मैं, अर इतना दे दूंगा, खत्म ना हो मेरे पे, मेरी कोई लिमिट नहीं, मेरी कोई सीमा नहीं, सब नै बराबर, बांडा कोनी करे वो। उस धोरै इतना है कि इतना दे देगा, सारे भरपूर हो जाएंगे, खत्म ना हो तो। तो भगवान कौन उस हिसाब तै कौन पाया, जिसके माँ बाप नहीं, जिसका कोई गुरु नहीं, जिसने गर्भ तै जन्म नहीं लिया, कौन पाया? शिव। उसकी महिमा जब हमने करी, तो उस महिमा जो शिव की करी, उसका जो नाम हमने रख्या, मंदिर में जब उसकी पूजा करी, शिवरात्रि आले दिन जब जल चढ़ाया आपने, के करया, जल किसके ऊपर चढ़ाया? शिवलिंग के ऊपर। शिवलिंग का एक दूसरा नाम है ज्योतिर्लिंग, मतलब परमात्मा एक ज्योति है, भगवान एक ज्योति है, परमात्मा एक लाइट है। यो जो दिखाया, यो है भगवान का रूप। यो जो लाल रंग आपने दिखे है, परमात्मा जड़ै रहवै उस घर का रंग इसा है। या जो बीच में सफेद सी आपने बिंदी दिखे है, यो परमात्मा का रूप। परमात्मा एक लाइट है, एक ज्योति है, जिसनै हम शिवलिंग कहवां। अगली बात है कि परमात्मा जो शिव है, इस शिव नै पूरा संसार मानै है तो भगवान है, ना तो यो भी नहीं भगवान। इब अगर देखांगे, अंग्रेज जो है उनका धर्म अगर देखा है तो उनने के कही, भगवान के है, एक लाइट है। हमने के कह दी, एक ज्योति कह दी, उनने लाइट कह दी, दोनों की बात मिल गई। मुस्लिम धर्म में आप जाओगे, मुसलमानां ने परमात्मा ताईं के कह दी, परमात्मा नूर है, परमात्मा एक लाइट है। तीनों की बात मिल गई। हमने के कही थी, हमने ज्योतिर्लिंग ज्योति कही थी, उनने नूर कह के, लाइट कह के महिमा कर दी। सिख धर्म में जाओगे, गुरु नानक जी ने एक ओंकार मतलब परमात्मा निराकार है, निराकार मतलब लाइट, लाइट मतलब ज्योति। हमने भी ज्योति कही थी, उनने भी ज्योति कही, सबकी बात मिल गई। पूरा संसार, हर धर्म शिव नै मानै है। शिव के बिना कोई कथा कहानी पूरी नहीं होती, उसके बिना कुछ नहीं होता। किसी भी देवी देवता का मंदिर बनाओ आप, शिव के बिना पूरा ही नहीं होगा। शिव का किते न किते रोल जरूर पाओगा, उसके जो सिग्नेचर जरूर होंगे। तब परमात्मा इस हिसाब तै कौन हो गया? शिव हो गया। इब अगली बात है, वो जो शिव है, वो म्हारे सबके भीतर है के नहीं है? कण कण में जो मानते आए, भगवान ने बता दी, या वो आत्मा परमात्मा है के नहीं है? भगवान ने बता दिया, आत्मा सो परमात्मा भी नहीं है, शिव जो भगवान है वो नहीं है। क्यों नहीं है? क्योंकि अगर आत्मा परमात्मा होता तो आज सब सुखी होते, सब बराबर होते। अगर आत्मा सो परमात्मा होती तो हम के कहते? पुण्य परमात्मा भी कहते, हम कदे नहीं कहते। हम के कहवां हमेशा? पुण्य आत्मा। हमेशा हम के कहवां? धर्मात्मा, धर्म परमात्मा नहीं कहते। इसका मतलब आत्मा और परमात्मा अलग हैं, आत्मा परमात्मा एक नहीं है। आत्मा भगवान की संतान है। ज्यूकर परमात्मा का रूप बिंदी है, यूं आत्मा का रूप भी बिंदी है। इसलिए हमने के कह दी, भगवान ने के बताई, आत्मा जिसा परमात्मा है, आत्मा सो परमात्मा नहीं। अगली बात, वो कण कण में है के नहीं है? भगवान ने बता दी, मैं कण कण में नहीं। गीता में भगवान ने कही, जब धर्म की ग्लानि होगी तब तब मैं धरती पै आऊंगा। इब हम सारे आए, हम आड़े के थे? नहीं थे ना। यूं परमात्मा न्यू कह मैं आऊंगा, इसका मतलब आड़े था कोनी, वो कण कण में था ही ना। कण कण में होता तो यूं कहता मैं तो आड़े ही हूँ। तो परमात्मा के कह, मैं आऊँ। आवे है मतलब और किते, कित्ता आवे? ऊपर उसका घर है, उस घर ते इस दुनिया में आवे है। और भगवान ऊपर ते इस दुनिया में आवे है, उसकी निशानी हमने शिवरात्रि मनाई। भगवान आवे किसे खातर, कुछ करे है, उसकी यादगार में वो आके ने कुछ करे, उसकी यादगार में हमने मंदिर बनाई। और परमात्मा आके ने ऊपर ते आवे है, परमात्मा किते ऊपर रहे, इसकी निशानी है। जब किसे ताकतवर ने कोई गरीब परेशान करया तो उसने के कही, तने ऊपरला देखेगा, कही ना? हम नहीं कहते तने भीतरला देखेगा, हम कहां ऊपरला देखेगा। कण कण में भी बताई गए, ऊपर भी इशारा करी गए। बेरा ना बुद्धि किसी होगी थी, सोचिए ना, दोनों बातें एक साथ तो सही साबित नहीं, सच्चाई नहीं हो सकती दोनों बात तो। सारी बात, सारा टेंशन भगवान ने आके दिलाया। तो इब अगली बात है, ये सारे भगवानां में भगवान सब तै जो न्यारा पाया, सब तै बड़ा पाया, वो शिव पाया। यो जो दिखाया, उसने के बताई, जब दुनिया में इसी रात हो जा, जब सबके जीवन में रात हो जा, जब आदमी आदमी ने मार दे। कुछ दिन पहले की, दो चार दिन पहले की खबर है, एक भाई ने अपना दूसरा भाई, दीदी बतावें थे, गाड़ी के नीचे कुचल दिया। जब इसी रात हो जा, इसा टाइम जब आ जा, इसा खराब टाइम, किसे पे कोई भरोसा नहीं। माँ अपने बेटे ने मार दे, माँ ने पैदा करया, हॉस्पिटल में छोड़ के आ गई। जब इसा अंधेरा हो जा, मतलब जब न्यू कह जा भाई धर्म तो रहा ही नहीं इस दुनिया में, उसी रात नै, उस टाइम पर परमात्मा धरती पै आवै है। जै तै परमात्मा के आणे के उस टाइम नै हम के कह द्यां हां? शिवरात्रि। मतलब भगवान शिव रात नै आया, इसी रात नै नहीं आया जो वो होगी कुछ घंटा बाद, उस रात नै आया था जब पूरा संसार में अंधेरा हो है, किसे के स्यामी कुछ क्लियर नहीं होता। तो उस परमात्मा नै आके ये सारी बात बताई। फिर ऊपर के दिखाया है ये दोनों, हम सब एक मानते आए, यो भी एक है, यो भी एक है। भगवान नै बता दी ना, हम दोनों भी न्यारे न्यारे हां। ये भगवान नै आके बताई, हम तो एक मान भी मान्या करते एक। जब इस ज्ञान में आए, जब बेरा लाग्या कि दोनों तो न्यारे न्यारे हैं। जब ज्ञान में आए तो कितन कितन हमने वा भी जिद सी भी लगाई ना, ये तो एक हैं। भगवान नै बताई ना, एक कोनी, न्यारे न्यारे। बीच में बिंदी दिखाई है शिवलिंग पे, तीन लकीर, मतलब परमात्मा तीनों लोकां का स्वामी, त्रिकालदर्शी, लेकिन है बिंदु। जै तै हमने ज्योतिर्लिंग कही। यो जो दिखे है हमारे जिसा शरीर है, ध्यान में बैठा है, हाथ में माला है, ध्यान तै देखो। आप बताओ, अपनी बुद्धि तै सोच के भगवान किसे नै याद करेगा? माला रटेगा किसे की? इसका मतलब किसे की माला रटे है, किसकी रटे है? इसका आगे के दिखाया करें? इसका आड़े जो गोडे है ना, देखो आड़े, आड़े इसका आगे शिवलिंग दिखाया करें, मंदिर में जाके देखियो कदे। इसका मतलब इसका आगे जो बैठे है, जो शिव है, जो शिवलिंग है, यो जो शिव है, यो उसनै याद करे, उसकी माला रटे है। क्यों रटे है? क्या खातर? बढ़िया बनन खातर। यो इतना बढ़िया बन जाए, यो भी जो इसका अगला जन्म फिर कृष्ण के रूप में हो जाए है, परमात्मा की माला रटते रटते। लेकिन हमने एक बता दिया, क्यों? क्योंकि इसने भगवान शिव इतना याद करया, इतना याद करया, यो जो भगवान का समान हो गया। और म्हारी बुद्धि छोटी थी, ये हमने के कह दी, दोनों एक के हैं, क्योंकि एक जिसे हो गए थे, एक नहीं थे, एक जिसे। तो यूं परमात्मा ने के बताई, दोनों अलग अलग थे। फिर आगे देखो, दोनों अलग अलग हैं, इसकी निशानी हमेशा हमने के कही? शिवरात्रि, कदे नहीं कही शंकर रात्रि। अपने जो वेद हैं उनमें भी जिक्र आवे कि शिव और शंकर अलग अलग हैं, लेकिन किसी का ध्यान नहीं गया। ये भगवान आके अच्छी तरीके तै बता दी, दोनों अलग हैं। हमेशा हमने के कही? शिव मंदिर, कदे नहीं कही शंकर मंदिर। हमेशा हमने के कही? शिवालय, कदे नहीं कही शंकरालय। ठीक है, तो ये सारी निशानी कि दोनों अलग अलग हैं, शिव शंकर अलग हैं। शिव यो जो भगवान है, इसने हम शिवलिंग की पूजा करते आए, जल चढ़ाते आए, इसने पुकारते आए, और परमात्मा ने आके बता दी, मेरा जो असली रूप है वो यो है, तमने पूजा खातर मैं इसा बना दिया था। इब भगवान की 1 घंटा सुनांगे, उसका सुनन का तरीका के है, आपके गांव में क्लास लगे, के टाइम है, क्यूकर आप सुन सको हो। और इस भगवान ते जो माउंट आबू में आवे, जिसते हम सब मिला हाँ, जुकर मैं स्यामी बैठ के बोला हम सब, यूं परमात्मा स्यामी आके बोला है, एक एक की बात सुने, दिल की बात सुने। हजार शिकायत आप लेके जाइयो, भगवान तै या कहूंगी, या कहूंगी, जब उसके स्यामी बैठोगे, आप यूं कहोगे, मेरी तो सारी दूर होगी। वही तो भगवान वो है जो सारी सुन के सारी दूर कर दे। तो वो इसा है, क्यूकर उसते मिला जा सके है, इब आपने दीदी बताऊंगे लास्ट में कि क्यूकर हम परमात्मा ते मिल सका हाँ, क्यूकर म्हारे सारे दुख दूर हो सके, क्यूकर म्हारी दवाई बंद हो सके। ठीक है, दवाई। ओम शांति।